गेस्ट हाउस भली करे आया खुश आमदी तव्हां सभिनी जो स्वागत ऐं सिधो सो 4 सुवाल पहुता वक़्तु बचाइण लाइ सिधो सो सुवाल ये पहिरियों सुवाल ॿुधो। मेरा नाम तमन्ना राहत है, मैं स्टेशन डायरेक्टर हूँ FM 92 खैरपुर की। मेरा आज आपसे सवाल ये है कि हमारे माशरे में, ख़ासकर अपने माशरे को फोकस करूँगी कि हमारे माशरे में औरत क्या है। ख़वातीन को हर जगह ब्लेम करने वाला जो सिलसिला एक शुरू हो गया है, उसको ख़त्म करने के लिए क्या किया जाएगा। माशरा या हमारी कौम, ये हमारा मुल्क जो है, ये सिर्फ मर्दों का क्यों होता जा रहा है। अगर इस सवाल का जवाब मिल सके कि हम कौन हैं, हमेशा कसूरवार हम क्यों हैं, तो मैं बहुत मशकूर हूँ। क्या एक जगह बहस हो रही थी, औरत और मर्द की बरतरी और कमतरी के बारे में। लोग बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे थे, पार्टिसिपेंट्स साबित करने की कोशिश कर रहे थे कि मर्द बरतर है या औरत बरतर है। एक साहब जो कि ऑन बिहाफ ऑफ मेल यानी कि मर्दों के हवाले से, उनके बहुत बड़े सपोर्टर थे और बहुत जोश में बातें कर रहे थे। उन्होंने जोश खिताबत में कहा कि जितने भी बड़े बड़े साइंटिस्ट हैं, जितने भी बड़े बड़े अंबिया हैं, छोटे बड़े सब अंबिया, जितने भी आज तक जमीन पर पैगंबर उतरे, ला मुहाला, एब्सोल्युटली वो सब मर्द हैं। सब दंग रह गए, सब चुप हो गए। वो सब बहुत खुश हुए। यहीं से एक कोने में बैठी हुई, वो पार्टिसिपेंट नहीं थी इस बहस में हिस्सा ले। शी वॉज नॉट अ पार्टिसिपेंट इन द डिस्कशन, शी वॉज जस्ट सिटिंग देयर अमंग द ऑडियंस। वो बैठी हुई थी और ये सारी बातें सुन रही थी। उम्र रसीदा थी, अपनी जगह से उठी, कहा कि बेटे मैं कुछ कहना चाहती हूँ। जी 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 फरमाइए, आप क्या कहना चाहती हैं। उन्होंने फरमाया कि बेटा तुमने दुरुस्त कहा, जितने भी साइंटिस्ट हैं, जितने भी अंबिया हैं, जितने भी पहुंचे हुए लोग हैं, जितने भी पैगंबर आज तक इस दुनिया में आए, सब मर्द हैं। और मैं ये भी बता दूं कि जितने भी बड़े बड़े लीडर इस दुनिया को मिले, वो भी मर्द थे। तो वो साहब बड़े खुश हुए कि चलिए साहब एक और पॉइंट मुझे मिल गई। मैं कहा बेटे लेकिन एक चीज तुम भूल जाते हो, इन सबको अंबिया, जितने भी पैगंबर इस दुनिया में आए, साइंटिस्ट, थिंकर्स, लीडर्स, जर्नल, बहुत बड़े, तारिक बिन ज़ियाद का नाम लिया जा रहा था, खालिद बिन वलीद का नाम लिया जा रहा था, मूसा बिन नुसैर का नाम लिया जा रहा था। बहुत बड़े जर्नल है, बहुत बड़े जर्नल थे। लेकिन इन सबको एक औरत ने जन्म दिया था। इन सबको एक औरत ने जन्म दिया था। 9 महीने वो एक मां की कोख में रहकर इस दुनिया में आए थे।
بات یہ ہے کہ اٹس ٹرو ایبسولوٹلی، لیکن کیا کیا جائے کہ نیچر، قدرت کا قانون، ہم جسٹ ایز این آبزرور بات کر رہے ہیں. ہم نے جو اس دنیا میں دیکھا ہے وہ ہم آپس میں ڈسکس کر رہے ہیں. ہم یہ ثابت کرنے کی کوشش نہیں کر رہے ہیں کہ مرد برتر ہے یا عورت برتر ہے، وہ کمتر ہے، مرد کمتر ہے، عورت کمتر ہے. نہیں، ہم دیکھنا چاہتے ہیں کہ واٹ ہیز بین ہیپننگ جب سے یہ دنیا ہے، میل اینڈ فیمیل کے درمیان کیا ہوتا رہا ہے. یہ جو آج کا ہم اس دنیا میں دیکھیں آل آف اے سڈن تو نہیں ہوا، ابھی کی بات تو نہیں کہ کل جی ہاں جی یہ جی کل ہوا تھا تو آج اس کا یہ اثر پڑا. نہیں، ایک سلسلہ چل رہا ہے. یہ ہمیشہ یاد رکھیں کہ جتنی بھی انوالومنٹس ہوتی ہیں، ڈسکوریز ہوتی ہیں، پروگریس ہے، اٹس اے کنٹینیوئنگ پروسیس چل رہا ہے. تو اس کے لیے اس کو سمجھنا، دیکھنا، اس کو آبزرو کرنا، اٹ از اسینشیل ایبسولوٹلی. پہلے ہم دیکھتے ہیں قدرت کے قانون کو. اب ہم تھوڑی دیر کے لیے بھول جاتے ہیں کہ ہم انسان ہیں. وی آر ہیومن بینگس نو ڈاؤٹ، لیکن ہماری طرح صرف ہم سانس نہیں لیتے، سروائیو کرنے کے لیے صرف ہم کھانا نہیں کھاتے، صرف ہم پانی نہیں پیتے. ایک زمانہ تھا، یہ ایک الگ بحث طلب ایک ڈسکشن ہے، اس کو ہم پھر کبھی بات کریں گے. اور ناٹ نیسسریلی کہ ہم اس سے ایگری کرتے ہیں، نہیں، ڈارون کی تھیوری سے کم میں نہیں کرتا ایگری، یہ ہو نہیں سکتا، غلط ہے. لیکن اینیمل ورلڈ کے ساتھ انسان کا بہت گہرا اور قریبی تعلق رہا ہے. اور اینیمل ورلڈ میں ہم نے کیا دیکھا ہے؟ آپ نیشنل جیوگرافک چینل دیکھیں، اینیمل پلانٹ دیکھیں، ڈسکوری دیکھیں، اس میں طرح طرح کے پروگرام جانوروں کے دکھائے جاتے ہیں. اور میں بغیر کسی وداؤٹ اینی ریزرویشنس آئی ووڈ لائک ٹو سے، اور میں ایڈمٹ کرتا ہوں کہ انفارمل ایجوکیشن، فارمل، نان فارمل اینڈ انفارمل ایجوکیشن، انفارمل ایجوکیشن کے یہ 3 چینلز ہوں گے، دوسرے بھی، لیکن یہ 3 چینل بہت بڑا سورس ہے انفارمل ایجوکیشن کا. آج تک ہم سمجھتے تھے ایز بریو ایز لائن، شیر بہادری کا ایک نشان، لیکن ان چینلز نے تو ثابت کر دیا کہ شیر ایک بھینسے کے سامنے، اس کے سامنے آ کے اس سے نہیں لڑتا، 5-6 شیر پیچھے سے اس کو اٹیک کرتے ہیں، پیچھے سے. تو یہ بات اگر ہم اس پہ زیادہ ڈسکشن کریں گے تو پھر وہ اصل وہ جو ہے اس سے ہم ہٹ جائیں گے اور کسی اور چیز میں پڑ جائیں گے. لیکن ایک چیز یاد رکھیں اور اس چیز کو آپ آبزرو کرنا شروع کر دیں کہ ایز بریو ایز لائن پہ آپ کو سوچنا پڑے گا، بگ کوشچن مارک لگانی پڑے گی کہ وہ تو سامنے سے آتا ہی نہیں، وہ تو 5-6 مل کے ایک بھینسے کے ساتھ، جسٹ ون، کوئی بھی جانور ہو اس کو اٹیک. ویسے ہرن کو بھی پیچھے سے اٹیک کرتا ہے، وہ ہرن سے نہیں لڑتا سامنے آ کے. یہ آبزرویشن ہے. اس آبزرویشن میں آپ نے اور کیا دیکھا؟ اب میں مارکنگ بھی کر رہا ہوں، چھوٹے چینلز جو ہیں 7-8 منٹ سے زیادہ ہو جاتا ہے تو اس کو یہاں سے فارورڈ کرتے ہوئے مجھے کافی ٹائم لگ جاتا ہے. تو اس کو یہاں پر ایک بریک لے کر اس کو میں فارورڈ کر دیتا ہوں، ان کو بھیج دیتا ہوں سن ٹی وی کو، اس کے بعد اس کو ہم بات کرتے ہیں. تو سلسلہ وہیں سے شروع کر دیں. اس کی ریکوائرمنٹ ہے، یہ میں پھر سے ایک عرض کر دوں کہ یہ کرونا وائرس کی وجہ سے ہر چیز نیچے اوپر ہو گئی ہے. تو اس میں یہ کہ ورنہ یہاں پر گیسٹ ہاؤس میں فقیر کے پاس کیمرہ مین آتے تھے، وہ ریکارڈنگ کرتے تھے، سب کچھ کرتے تھے. لیکن یہاں پر ریکارڈنگ بھی کر رہا ہوں میں، اس کی کیمرہ مین بھی میں ہوں اور سب کچھ. اور پھر اس کے بعد حکم یہ ہے کہ یہ چونکہ واٹس ایپ کے تھرو سن ٹی وی تک پہنچے گا تو واٹس ایپ کے اپنے کچھ ٹیکنیکل ریزرویشنس ہیں کہ وہ اگر زیادہ لمبا چنک ہو تو اس کو جاتے ہوئے کافی دیر لگتی ہے. اس کو اگر 5-6-7-8 منٹ کا ہو تو اس کو میں جلدی سے بھیج سکتا ہوں.
تو اب جو ہم بات کریں گے اس کو 5-6 منٹ کے بعد پھر ہم روکیں گے، اور اگر بات ختم نہیں ہوئی تو اس کو آگے کنٹینیو کریں گے. دس از دا انڈرسٹینڈنگ. اس کو میں بار بار ریپیٹ نہیں کروں گا، ود ڈیو ریسپیکٹ اس کو ریپیٹ نہیں کروں گا. تو اس میں آبزرویشن اینیمل پلانٹ اور نیشنل جیوگرافک میں جانوروں کی زندگی کے بارے میں آبزرویشنس، بہت سی دوسری چیزیں جس سے انسان نے بہت کچھ سیکھا. غاروں میں رہنا جانور سے سیکھا انسان نے. جانور سب سے پہلے اس نے دیکھا کہ وہ غاروں میں رہتے ہیں، اور غار کیا ہے. اگر اس کی سائز آپ بڑھاتے جائیں، ایک گھر ہے، چھت ہے، سائڈیں ہیں، پھر ہم بحث دوسری طرف جا رہا ہے. اس کو روکنا ہے. آئی ایم سوری، دس مائی ٹرائی بائک، دس مائی ٹرائی بائک. میں ادھر سے ادھر ہو جاتا ہوں، اس لیے معافی کا طلبگار ہوں. آبزرویشن ایک بڑی زبردست قسم کی. اگر ایک شیر آپ دیکھیں گے، یہ قدرت کی، اب ان کے پاس نہ تو کوئی کانسٹیٹیوشن ہے، نہ ان کے پاس کوئی قاعدے قانون ہے، نہ ان کے پاس کوئی آئین ہے، نہ ان کے پاس کوئی پینل کوڈ ہے، نہ کرمنل پروسیجر کوڈ ہے. کچھ بھی نہیں ہے جانوروں کے پاس. دس از ہاؤ دے اینڈ واٹ دے آر. ایک شیر کو آپ دیکھیں، اس کے ساتھ 6-7 شیرنیاں اس کے ساتھ ہوتی ہیں. آپ چونکہ اس بات کو آپ نے بار بار دیکھا ہوگا، لیکن اس پوائنٹ آف ویو سے جو میں آپ کو بتا رہا ہوں، اس کو آپ غور سے ایک شیر کو دیکھیں. اسی جھنڈ میں 6-7 اس کی شیرنیاں اس کے ساتھ ہوتی ہیں، ان کے بچے ہوتے ہیں، ان کو وہ پروٹیکٹ کرتے ہیں. سم سارٹ آف ہیز اے لیڈر. صرف شیر تک بات نہیں ہے. ایک ہرن 10-15-20 ہرنیاں اس کے ساتھ ہوتی ہیں. انفارمل ایجوکیشن، ویڈیوز پڑے ہوئے ہیں. ابھی بھی آپ اس پروگرام دیکھنے کے بعد، اس پروگرام کو دیکھنے کے بعد نیشنل جیوگرافک کھولیں اور اینیمل پلانٹ کھولیں، اس میں دیکھیں، آبزرو کریں. آپ جنگلوں سے ہم شہروں میں آ جاتے ہیں، اپنے گھروں میں آ جاتے ہیں، دیہاتوں میں چلے جاتے ہیں. دیہاتوں میں جہاں سے آپ انڈے ونڈے کرتے ہیں، اگر 10 مرغیاں ہوتی ہیں تو اس کے لیے آپ ایک مرغا رکھتے ہیں. ایسی کیوں؟ بٹ دس از انفارمل ایجوکیشن. یو مسٹ انڈرسٹینڈ کہ قدرت کا قانون کیسے بنا ہوا ہے، کیسے اس نے بنایا ہے کہ ایک مرغا 10 مرغیاں. یہ ریشو بنا ہوا ہے اس طرح کا. 10 ناٹ نیسسریلی 10، 20-25 ہو، پھر بھی ایک مرغا ہے وہ ہوتا ہے، اور اس کے ساتھ وہ، کیونکہ اگر 2 مرغے وہاں پر ہوتے دے فائٹ. ایک یہ بھی آبزرویشن ہے. مرد کو برداشت نہیں کرتا. اگر ایک شیر اپنی 6-7 شیرنیوں کے ساتھ گھوم رہا ہے اور کہیں سے اور دوسرا شیر آ جائے تو لڑنے مرنے کے لیے تیار ہو جاتا ہے. ناٹ اونلی دیٹ، اس کی اپنی شیرنیاں جب بچوں کو جنم دیتی ہیں، اس میں جو میل ہوتے ہیں، فیمیل میل، یعنی کہ شیر، چھوٹے شیر پیدا ہوتے ہیں، میل ہوتے ہیں. جو ماں ان کو چھپاتی ہے بڑے شیر سے، یعنی کہ ان کے باپ سے، کیونکہ وہ ان کو کھا جاتا ہے، ان کو برداشت نہیں کرتا. مرد کو برداشت نہیں کرتا. یہ بھی ایک آبزرویشن ہے. عجیب. اب یہ نیچر، قدرت، یہ اس کے ہیں. تو ٹو کٹ لانگ اسٹوری شارٹ، یہ سپیریورٹی کلٹ مرد کو، میل سے پھر ہم اس معاشرے میں آ جاتے ہیں تو مرد بن جاتا ہے. یہ اس کو بائی نیچر ملا ہوا ہے. وہ خود کو لیڈر، آلہ، ڈومینیٹنگ، ہر طرح کی سپیریورٹی وہ اپنے اندر سمجھتا ہے. یہ اس کے اندر ہے. اب آہستہ آہستہ معاشرے مختلف ہیں اس وقت بھی دنیا میں.
ایسے ایسے ممالک ہیں جہاں ایک مرد 20 25 30 عورتوں کے ساتھ رہتا ہے. افریقہ کئی ایسے اس دور میں بھی. لیکن جہاں معاشرہ ڈیولپڈ ہے، جہاں پروگریس کیا ہے اس نے، جہاں تعلیم ہے، جہاں تربیت ہے، جہاں سائنس ہے، جہاں ٹیکنالوجی ہے، وہاں مرد کو مجبوراً اس بات کو قبول کرنا پڑ گیا ہے کہ ٹھیک ہے، لاکھوں برسوں سے عورت سب سروینٹ اس کی تھی، اور یہ جو ناٹ نیسسرلی کہ یہ جو میں آپ کو ابھی بات بتا رہا ہوں بیچ میں اس بات کو روک کر کہ یہ ایبسولیٹلی ٹرو ہو. کہتے ہیں کہ یہ جو زیور پہنتی ہیں خواتین اس دور کی، ہمارے دور، یہ کنٹینیوشن ہے، تسلسل ہے جو چلا آ رہا ہے صدیوں سے. جب عورتوں کو ایک مرد 10 15 20 30 جس طرح بھیڑ بکریاں وہ رکھتا تھا، اس طرح عورتیں وہ رکھتا تھا، جب کہیں وہ ادھر ادھر نہیں ہو جائیں، جس طرح بھیڑ بکریوں کو وہ زنجیر پہناتا تھا یا کسی آتے میں رکھتا تھا، اسی طرح ان کو زنجیروں میں باندھ کے رکھتا تھا، گلے میں ڈال دی، بازوؤں میں ڈال دی، پیروں میں ڈال دی. تو یہ پازیب وغیرہ جو ہیں وہ نشانیاں ہیں اس دور کی. ایک لانگ اسٹوری پھر اس طرف آ گئی. تو یہ کلٹ جو ہے سپیریٹی کا، یہ مرد کو، اور چونکہ میرے پاس اور کوئی مناسب لفظ نہیں ہے، یہ اس کے براٹ اپ میں نیچر کی طرف سے اس کو ملا ہوا ہے. اس لیے اب جو میں بات کرنے لگا ہوں وہ تھوڑی سی لمبی ہو جائے گی. 7 منٹ ہو گئے. میں آئی ایم سوری، میں روک کے پھر میں یہ بات آگے آپ کو بتاؤں گا. لاکھ کہنے کے باوجود کہ یہ بات میں نہیں دہراؤں گا، لیکن بڈھا آدمی بیچارہ بڈھا ہوتا ہے. آئی ایم این اولڈ مین. اب میں نے کہا، میں بھول گیا کہ میں جب اس کو روکوں گا میں آپ کو بتاؤں گا نہیں، صرف اس کو روک دوں گا. تو اب یہ بات کی تو وہ پہلے والی بات ذہن سے نکل جاتی ہے. آپ اپنے معاشرے کو، اپنے گھر کو، اس کو دیکھیں. بیٹی پیدا ہوتی ہے آپ کے گھر میں، اتنی لمبی چوڑی باتیں کرنے والے کہ خواتین کے ساتھ یہ ہو رہا ہے، وہ ہو رہا ہے. وہ بھی جھانک کر دیکھیں کہ صرف مرد نے صرف عورت کے ساتھ ظلم نہیں کیے، عورت نے عورت کے ساتھ ظلم کیے، مرد اس کے ساتھ نہیں پہنچ سکتا. تاریخ بڑی ہوئی ہے، آبزرویشن کی بات ہے، صرف آپ کو دیکھنا ہے اور محسوس کرنا ہے. آپ کے گھر میں ایک بچی پیدا ہوتی ہے تو کئی منہ پھڑ تو کہہ دیتے ہیں، اوہ ہو کیا مصیبت گلے آ گئی ہے، پہلے ہی 3 4 تھیں، ایک اور آ گئی. بیٹا، اوہ ہو، شادیاں نے ڈھول بج جاتے ہیں، رائفلیں نکال کے ٹائیں ٹائیں آسمان کو گولیاں لگاتے ہیں کہ بھائی آ گیا ہے ہمارا مرد بچہ پیدا ہوا ہے. دس از یور سوسائٹی. اس سوسائٹی کو یہاں سے چینج ہونا ہے. آپ کہہ رہے تھے نا کہ یہ معاشرہ کیسے چینج ہوگا، یہ گھر سے چینج ہوگا. آپ جب تک اس ایٹیٹیوڈ کو آپ نہیں بدلیں گے، تو بیٹی پیدا ہوتی ہے تو ناک منہ چڑھاتے ہیں آپ کو، جب بیٹا پیدا ہوتا ہے تو خوش ہوتے ہیں، مٹھائیاں بانٹتے ہیں اور یہ کرتے ہیں، ٹیلی فون کر کے اور فیل کر کے کہ بھئی اللہ تعالیٰ نے ہمیں نوازا ہے ایک بیٹے سے، بیٹی سے نہیں نوازا. اس کو آپ کو گھر سے چینج کرنا ہے، یہاں سے. اب ہم آتے ہیں دوسری بات پر. جب تک آپ کے پاس ایجوکیشن نہیں ہے، تعلیم و تربیت آپ کے پاس نہیں ہے، ریلیکسیشن معاشرے میں نہیں ہے، جہاں ریشو رکھا جاتا ہے. ابھی بھی یہ بات میں آپ سے کر رہا ہوں، یہ پروگرام دیکھنے کے بعد اگر آپ کے کوئی آفیسرس ہیں آپ کے گھر میں، جو آپ کے بیٹے ہیں یا اینی میل ممبر، کسی سے بھی آپ پوچھیں، اگر آپ خود دفتر میں کام کر رہی ہیں، ریشوز رکھے ہوئے ہیں. اتنی خواتین کے لیے ریزروڈ سیٹس ہیں. وائی ریزروڈ؟ وائی ریزروڈ؟ وہ آپ سے کیا کم ہیں؟ ان کو اوپن کمپٹیشن میں ان کے ساتھ آئیں نا آپ.
اگر آپ کے اسمبلیز میں 50% مرد بیٹھے ہوئے ہیں تو اس سے آپ سے زیادہ خواتین آ سکتی ہیں اگر آپ اوپن اس کو چیلنج کریں. لیکن چونکہ یہ معاشرہ مرد کا ہے, الیکشن مرد لڑتا ہے, تقریریں وہ کرتا ہے, خاتونین تم گھر سنبھالو, جا کے تم گھر سنبھالو, ہمارے لیے کھانا پکاؤ, میں تقریریں کر کے جب واپس آؤں گا ووٹرز کو کہوں گا کہ میرے جیسا بڑا لیڈر آپ کو نہیں ملے گا, اور جب میں گھر پہنچوں تو مجھے اچھے اچھے کام کھلاؤ, کیونکہ باہر سے تھک کے آؤں گا. میں گھر سے چینج آئے گی. آپ کو اپنے گھر میں اس ایٹیٹیوڈ کو انگرائنڈ کرنا پڑے گا, بیج بونا پڑے گا آپ کو کہ بچیاں جب پیدا ہوتی ہیں تو ناک منہ مت چڑھائیں. اس سے آپ کے بیٹے جو ہیں ان میں سپیریٹی کلٹ پیدا ہوتی ہے. کیونکہ اگر 10 سال کا بچہ ہے وہ دیکھ رہا ہے کہ میری بہن پیدا ہوئی ہے تو سب ناخوش ہیں, تو وہ سمجھے گا اچھا میں بڑی چیز ہوں, میں بہت بڑی چیز ہوں, کیونکہ میں مرد ہوں. 10 سال کا بچہ ہے لیکن میں مرد ہوں. وہ ایک پیدا ہوئی ہے تو سب اس سے پریشان ہیں. اگر آپ اپنے معاشرے کو چینج کرنا چاہتے ہیں تو یہاں سے آپ چینج کریں. اور دوسری چیز آپ یاد رکھیں, جب تک آپ کے پاس ایجوکیشن نہیں ہے, تربیت نہیں ہے, تعلیم نہیں ہے, معاشرہ آپ کا چینج نہیں ہوگا. آپ کو مرد کے ذہن سے کھرچ کے یہ بات نکالنی ہوگی کہ اب آپ اس اینیمل ورلڈ میں نہیں ہیں جہاں ایک مرد 20-30 عورتوں کو رکھتا تھا, زنجیروں میں باندھ کے رکھتا تھا, بھیڑ بکریوں کی طرح, کی بھاگ نہیں جائے. یہ وہ نہیں ہے. یو آر لیونگ ان دا سٹیز لائک اس. جس طرح آپ نے پی ایچ ڈی اور ایم ایز کیے ہوئے ہیں, ہم نے بھی, خواتین نے بھی ایم اے اور پی ایچ ڈی کی ہوئی ہیں. ہاں ٹھیک ہے, فزیکلی یو آر اسٹرانگ, لیکن یہاں سے جب بات کی جائے تو ناٹ نیسسریلی دیٹ یو آر اسٹرانگ. اس لیے یہ آپ کو اپنے گھر سے جب تک آپ نہیں کریں گے, یہ باہر سے چیز نہیں آئے گی. سوسائٹی میں خواتین کو اس کا مور دین شیئر, اس کا جو ہے اس میں لائنس شیئر ان دس ورلڈ, وہ اس کو ملنا چاہیے. اس سے ڈینائی کیا ہے اس کے مرد نے. اس وقت ہم جب یہ بات کر رہے ہیں کہ نام گنوانے بیٹھوں گا تو کچھ لمبی ہو جائے گی, ادھر کی ادھر بات چلی جائے گی. کئی یورپ کے ممالک ہیں جہاں کی وزیر اعظم بھی خاتون ہے, پریزیڈنٹ بھی وہاں کا خاتون, اور وزراء, ایک تو کہیں ایک میں خبر پڑھ رہا تھا, وزیر اعظم خود بذات خود کو 30-35 برس کی, اور ان کے ساتھ ان کی 4-5 منسٹرز تھیں, درمیان 30, 31, 32, 27, 28 اس عمر کی. اور یورپ کے عالی شان ممالک جو ہم جیسے ممالک کو امداد دیتے ہیں. ہم جو سپیریئر کلٹ ہے نا, مرد کا معاشرہ ہے ہمارا, مرد ہیں ہم. اس مرد کے معاشرے کو وہ خواتین لیڈرز ہیں جہاں پر, وہاں سے امداد ملتی ہے ڈالروں میں, یوروز میں, اور وہ ہم رکھتے ہیں اسٹیٹ بینک کے خزانے میں. اور پھر ہم اپنے لوگوں کو تقریر کر کے بتاتے ہیں کہ ہمارے فارن ریزروز کتنے ہیں. اگر آپ کو کسی قسم کی چینج چاہیے اپنی سوسائٹی میں, وہ چینج آپ کے گھر سے, آپ کے ہاں سے ہوگی, باہر سے نہیں ہوگی. باہر سے نہیں ہوگی. آپ کو خود اپنی لیڈرشپ کرنی پڑے گی اپنے گھر سے, رائٹ فرام یور تھریش ہولڈ آف یور اون ہاؤس. हाणे ताईं इहे सुवाल ॿुधो. रोड़ी जे सखरे जे विच में जेका लैंडस्टोन पुल ठहियल आहे, ऐं उन खां पोइ 1 यूनिट जे दौरान अयूब खान हुते सां हिकिड़ी गोलाई वारी ॿी ठाराए छॾी, अंग्रेज़नि जी पुल जेका 1800 वारी आहे. हाणे उन जे बारे में हिकिड़ो नओं इंकशाफ़ सुवाल में हिकिड़े नौजवान पुछियो आहे. हाणे तव्हां सुवालु ॿुधो. साईं अमर जलील साहब, आऊं एहसान किरियो सखर खां ॻाल्हाए रहियो आहियां. मुंहिंजो सुवाल तव्हां खां इहो आहे त सखर वारी जेका पुल आहे, जंहिंखे चाबी पुल सॾींदा आहिनि, उहा कंहिं ठाराई हुई, कहिड़े सबब जे करे ठाराई हुई, ऐं इन जी चाबी केॾांहुं वई, या कहिड़े सबब जे करे आख़िर ठाराई वई, इहो मुंहिंजो तव्हां खां सुवालु आहे. उहो सुवालु मूं बि ॿुधो,
सम्झ में कोन आयो। हेॾी सारी पुल ठहियल आहे लोह जी, उनखे केरु तालू हणंदो हो, कहिड़ी चाबी हुई कंहिं वटि, इहा ॻाल्हि मूं कॾहिं कोन ॿुधी। ऐं तव्हां पुछो आहे त इहे पुलूं छाजे लाइ छो ठारायूं? बाबा हिकिड़ो अखर आहे कम्युनिकेशन, मवासिलात, हलण फिरण लाइ। रोड रस्ता छो ठाराईंदा आहियूं? सुभाणे तव्हां इहो सुवाल बि पुछी सघो था त रोड रस्ता छो हूंदा आहिनि? बाबा इन करे त गाॾियूं वाॾियूं रोड ते हलंदियूं रहनि। अंग्रेज़नि जिते जिते सॼी दुनिया में पंहिंजूं कॉलोनियूं हुयनि, जिन खे पंहिंजो मुल्क सम्झंदा हुया, जेके तरक़ियूं हुननि उते कई, सा तरक़ी हुननि हिंदुस्तान में कई। 1858 में हुन हिंदुस्तान खे रेलगाॾी ॾिनी, ऐं उन खां 10 साल खनि पोइ सिंध में असां वटि रेलगाॾी आई, जेका कराची खां कोटड़ी ताईं हुन ठाही, ऐं उन खां पोइ अॻिते अॻिते वधाईंदा विया। हाणे जाते जाते सिंध जो दरिया पियो आयो, सिंधू दरिया पियो आयो, हाणे उन में रेलगाॾी अंदरि, उनजे अंदरि त कोन वेंदी, उनजे मथां पुल ठहंदी। सो हिकिड़ो मां सम्झां थो, वॾो को ऑफिसर हुयो, को इंजीनियर हुयो, केरु हुयो, लैंसडाउन उनजो नालो हुयो। त इहा सखर वारी पुल उन ठाराई, ऐं उनजे नाले सां इहा आहे लैंसडाउन। मिस्टर लैंसडाउन को हुयो, उन इहा ठाराई, त उनजे नाले ते इहा हले थी पई पुल। ऐं हिंदुस्तान में अहिड़ियूं अंग्रेज़नि सभई पुलियूं ठारायूं, सभई पुलियूं, जिते जिते रेलगाॾी हुननि ॾिनी। ऐं उते गंगा बि आहे, हिते जमुना बि आहे, तरह तरह जूं नदियूं वहनि थियूं, उनजे मथां पुलियूं ठारायूं, उन्हनि त रेलगाॾी लॻंदी हुई, नथिंग न्यू। बाक़ी इहा चाबी वारी ॻाल्हि जंहिं तव्हांखे ॿुधाई आहे, मुंहिंजा बाबा हथ अदब जा ॿधी, उन्हनि खां पुछो त चाबी हेॾी सारी पुल खे केरु तालो हणंदो हो, ऐं हेॾी सारी पुल बंदि करण जे लाइ उहो तालो केॾो हो? हाणे हे सुवाल ॿुधो, औरत पुठिते पयल छो आहे ऐं केसि ताईं उहा पुठिते पयल हूंदी? तव्हां सुवाल ॿुधो। अलाए, मूंखे ख़बर कोन्हे त जेको औरतुनि जो ॾींहुं थो हले, या हफ़्तो थो हले, या साल थो हले, पर एनीवे मुंहिंजे लाइ ऑनर आहे इहो, जो इन क़िस्म जा सुवाल मूंखे पुछनि था। तव्हां सुवाल ॿुधो। जी, मुंहिंजो नालो ज़ोया शेख आहे। मूंखे इहो ॿुधायो वञे त औरत हमेशह पुठिते पयल छो आहे, ऐं औरत खे ई डिस्क्रिमिनेट छो थो कयो वञे, चाहे उहा ॻोठाणी औरत आहे, चाहे उहा शहर जी औरत आहे। आख़िर इहे मसइला केसि ताईं हिकु औरत सां हलंदा रहंदा? बाबा, तव्हांजे मुआशिरे में, इन मुआशिरे में तव्हां रहो था त मां बि रहां थो, मां बि इन ई मुआशिरे में आहियां। तव्हां जेसि ताईं पंहिंजे मुआशिरे मां मुराद आहे घर तव्हांजा, तव्हांजो ख़ानदान, तव्हांजो कुटुंब, उन में जेसि ताईं तव्हां मर्द खे पढ़ाइण बंदि न कंदव, तेसि ताईं तव्हांजो मुआशिरो ईअं ई हलंदो। लाइसेंस मिलंदा आहिनि न बंदूक हलाइण जा, गाॾी हलाइण जा। असां जूं माउरूं लाइसेंस जारी थियूं कनि पुटनि खे त तव्हां सुपीरियर आहियो, ऐं हे जेके छोकिरियूं पैदा थियूं आहिनि से इंफीरियर आहिनि। इहो आम हिकिड़ो तासुर आहे असांजे हिन मुआशिरे में। केॾो ख़ुशि थींदा हो जॾहिं पुटु ॼमंदो आहे, ॿेगी मची वेंदी आहे सभिनी जी। आई एम ब्लेस्ड विद द सन, बसि इहो आहे। धीअ जे लाइ त कॾहिं ईअं कंदा कयो, ऐं पोइ जॾहिं हुनखे लाइसेंस ॾेई बंदूक जो, रिवॉल्वर जो, तलवार जो, कुहाड़ीअ जो मर्द खे ॾियो था, ऐं उहो जॾहिं हुन कुहाड़ी जो इस्तेमालु करे थो, बंदूक जो इस्तेमालु करे थो, तॾहिं तव्हां रड़ियूं था कयो, वॾो ज़ुल्म थी वियो असां औरतुनि सां, ऐं फलाण थियो। बाबा, ज़ुल्म तव्हां पाण हुनजे हथ में हुनखे सुपीरियरिटी कल्ट ॾेई त तोखां वधीक ॿियो को अहम आहे ई कोन दुनिया में। बाबा, तूं मर्द आहीं, तूं सभु कुझु आहे असांजो वली अहद आहे। पोइ भले उहो वली अहद तव्हांजो चरसी, नशई, धिका खाईंदो हुजे, लोफर हुजे, किननि धंधनि में इन्वॉल्व हुजे, तव्हांजी धीअ पढ़ियल लिखियल हुजे, MBBS डॉक्टर हुजे, इंजीनियरिंग किथे कई हुजे, PhD हुजे,
न सही न, उहो जेको नशई पुटु आहे न असांजो, जेको मुजावरनि सां वॾे हिन दरगाहुनि ते पियो हूंदो आहे, उहो बि ज़बरदस्त आहे साईं। इलेक्शन बि उहो ई लड़ंदो, लीडर बि उहो ई थींदो। हिन तां मूंखे हाणे पकी ख़बर कोन्हे, पर तव्हां पक कयो। हिकिड़ो समथिंग इज़ नॉकिंग एट द बैक ऑफ माई हेड, हिते हिन जाइ ते, त ईअं आहे त पाकिस्तान जी का बि औरत प्रेसिडेंट थी नथी सघे। मूंखे पक कोन्हे, पर इहो समहाउ आई फील इट, इहो कंहिं ज़माने में ज़रूरु मूवमेंट हली हुई। जमायत इस्लामी हलाई, अलाए कंहिं हलाई हुई, आई डोंट रिमेंबर, घणो 50, 60, 70, 80 ॻाल्हि 60 सालनि जी ॻाल्हि आहे। त इहो बाक़ाइदे हलियो त औरत सरबराह मुमलिकत थी नथी सघे, प्रेसिडेंट, प्राइम मिनिस्टर थी नथी सघे। अलाए का तरमीमूं कयूं, छा कयूं, जंहिंमें बेनज़ीर प्राइम मिनिस्टर थी। ऐं हो पहिरियों वारो जेको आहे त सरबराह नथी थी सघे, उहो हुयो जॾहिं अयूब खान जे ख़िलाफ़ फातिमा जिन्ना, कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना जी भेण फातिमा जॾहिं इलेक्शन जो हुनजे साम्हूं लड़ण लाइ खड़ी थी, त इन क़िस्म जी मूवमेंट, इन क़िस्म जो बहस मुबाहिसा छिड़ी पिया हुआ, लेख लिखिया विया, उन आइन में तरमीम कयो ऐं उन में लिखो त औरत खे न प्राइम मिनिस्टर थियणु घुरिजे, न प्रेसिडेंट थियणु घुरिजे। छो जो अयूब खान प्रेसिडेंट हुयो, त फातिमा जिन्ना जेकॾहिं इलेक्शन खटे आहे उन खां त प्रेसिडेंट थिया। तंहिंजे करे मूंखे लॻे थो त उन वक़्तु इहो कयो वियो त औरत प्रेसिडेंट नथी थी सघे। ऐं हिन वक़्तु यूरोप में केतिरा ई मुल्क आहिनि, केतिरा ई तव्हांजा मुल्क आहिनि, जंहिंमें औरत प्रेसिडेंट बि आहे, त औरत प्रेसिडेंट बि आहे, त प्राइम मिनिस्टर बि आहे, त मिनिस्टर त आम आहिनि। ऐं इहे उहे मुल्क आहिनि जेके असांखे इमदादूं ॾींदा आहिनि, औरतुनि खां इमदाद था वठूं। मर्दनि जो मुल्क आहे न, असां मर्द आहियूं न साईं, वॾी ॻाल्हि आहियूं असां। तंहिंजे करे बाबा इहे हिन क़िस्म जो जॾहिं तव्हां सुवालु कयो था, सुठो आहे। ईअं जोश वोश में, स्कूल में, कॉलेज में, यूनिवर्सिटी में, बहसनि में, डिबेट्स में ॻाल्हाइण जे लाइ। पर पंहिंजे अंदर में झाती पाए ॾिसो त मुंहिंजो नंढड़ो भाउ जॾहिं पैदा थियो त अमा बाबा केॾा ख़ुशि थिया हुआ। ऐं उन खां पोइ मुंहिंजी ॿी भेण जॾहिं ॼाई त हुनजा मुंहं कीअं लही विया हुआ। थिंक अबाउट इट, इन ते सोचो, पंहिंजे सुवाल खे वरी ॿुधो, बार बार ॿुधो ऐं इन ते सोचो। हाणे हीउ सुवालु ॿुधो पुष्पा जो, पुष्पा कुमारी, नंढड़ो सुवालु आहे, पर हुन लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे अक़लियत। इहो लफ़्ज़ जॾहिं मां ॿुधंदो आहियां मूंखे ॾुख थींदो आहे, तकलीफ़ थींदी आहे। तव्हां सुवालु ॿुधो। मुंहिंजो नालो पुष्पा कुमारी आहे। अमर जलील साहब, मां हिकिड़ी अक़लियती फ़िरके सां तालुक़ु रखां थी। अक़लियती औरतुनि सां तमामु घणा मसइला आहिनि, त छा अक़लियती औरतुनि जा उहो मसइला हल थी सघनि था? जेसिताईं अंग्रेज़नि हिंदुस्तान जो विरहाङो न कयो हो, माना हिंदुस्तान जो हिकिड़ो हिसो कटे उन ते असांजो मुल्क पाकिस्तान न ठाहियो हो, तेसिताईं हिंदुस्तान में रहण वारनि मुस्लमाननि खे ऐं सिंध में, मां सॼे मुल्क जो नालो खणंदुसि, पाकिस्तान में रहण वारनि हिंदुनि ऐं सिखनि खे अक़लियत न चयो वेंदो हो, माइनॉरिटी न चयो वेंदो हो। They were equal citizens of their own country. जिते हू पाण जा हुआ, हुननि खां अॻु हुननि जा अबा ॾाॾा दफ़न थिया, शमशान विया, हॾ गुॾ हुननि जा सभु उते धरती में पूरियल। हिंदुस्तान जी विरहाङे खां पोइ माण्हू विरहाइजी विया। हाणे विरहाइजी विया त उन में इसेंशियल ॻाल्हियुनि में त को फ़र्क़ु कोन पियो। बुख हिंदुअ खे बि लॻे थी, मुस्लमान खे बि लॻे थी।
हिंदू जेको पाकिस्तान में रहे थो उनखे बि बुख लॻे थी, ऐं मुस्लमान जेको हिंदुस्तान में रहे थो उनखे बि बुख लॻे थी। हिंदुस्तान में रहण वारे मुस्लमान खे उञ लॻे थी, हिंदुअ खे हिते उञ लॻे थी। डेंगी वायरस आई त हिंदुस्तान जे मुस्लमान खे बि लॻी, ऐं डेंगी हितों जे हिंदुअ खे बि लॻी। डेंगी विच में अलाए काॾो अची वियो, हिकिड़ी ॿी जेका किनी हिकिड़ी बीमारी जंहिंजो नालो हुयो करोना वायरस, करोना इहा आई। इन में हिंदुस्तान में बि लॉकडाउन थियो, पाकिस्तान में बि लॉकडाउन थियो, उते बि मुस्लमाननि खे इहा बीमारी लॻी, हिते बि हिंदुनि खे इहा बीमारी लॻी। बाक़ी रही त ओचितो विरहाङे खां पोइ उते रहण वारनि मुस्लमाननि जो ऐं हिते रहण वारनि हिंदुनि जो, आई कैन फील इट। जेकॾहिं मां पंहिंजे मुल्क में अॼु राति सुम्हां ऐं सुबुह जो ॿियो मूंखे चए त तूं अक़लियत आहे, हो काल राति मां जॾहिं सुम्हियुसि त उन वटि अक़लियत त कोन हुअसि। मां त साॻियो माण्हू आहियां, मूंखे बुख लॻे थी, उञ लॻे थी। अॼु मां उथियो आहियां, कमकार कंदुमि सॼो ॾींहुं, राति जो वरी सुम्ही पवंदुसि, वरी मां सुबुह जो उथंदुसि त मूंखे ॿुधाईंदो त मां ॿियो कुझु आहियां। What is this going on around me? So इन क़िस्म जी ॻाल्हि, मां तारीख़ जो नंढड़ो हिकिड़ो आम शागिर्द आहियां, ऐं इन क़िस्म जी ट्रेजिडी सॼी दुनिया में थियूं, पर उहे हिंदुस्तान पाकिस्तान सब कॉन्टिनेंट में कोन्हनि, हिते कोन्हनि, सॼी दुनिया में थियूं। रूस अलाए घणनि मुल्कनि खे पंहिंजे हीअं कंट्रोल में हीअं रखियो, मुठ में रखियो, साहु हुन जो कढी छॾियो। अॼु खां जॾहिं 20-25 साल अॻु टुटो आहे त माण्हुनि सुख जो साहु खयूं, अलॻि अलॻि नंढा नंढा मुल्क ठही विया, जिन वटि पंहिंजो कल्चर, पंहिंजूं ॿोलियूं, पंहिंजा राग, पंहिंजूं कोरियोग्राफी, पंहिंजी पेंटिंग्स, पंहिंजो लिटरेचर, पंहिंजा खाधा पीता, हर कंहिंखे मिली, पर उहो अक़लियत कोन्हनि। सो बाबा, हक़नि वारी ॻाल्हि तव्हांजी, मां सम्झां थो त बेइंसाफ़ी जेकॾहिं कंहिं मुस्लमान सां थींदी पाकिस्तान में त उनखे बि हक़ु मिलंदो, अदालत में वेंदो, पोइ भले देरि लॻी वञेसि। हिंदू सां बेइंसाफ़ी थींदी, उहो बि अदालत में वञी, उन सां बि देरि थी वेंदी। छो जो मुआशिरे में जेके ख़ामियूं आहिनि, उहे ख़ामियूं सभिनी ते हावी थियनि थियूं, पोइ हिंदू हुजे या मुस्लमान हुजे। सो इहो तव्हां हक़नि वारी जेका ॻाल्हि कई आहे त डेफिनेटली तव्हांजा जेकॾहिं इंटरनल के आहिनि तव्हांजे अक़ीदे जे मुताबिक़, हाणे उन्हनि में जेकॾहिं को इंटरफियर करे थो, छा थो करे, त उन्हनि जे लाइ त तव्हांजी हिंदू काउंसिल आहे ठहियल, ऐं असेंबलियुनि में तव्हांजा नुमाइंदा बि वेठा आहिनि, उन्हनि जे थ्रू तव्हां खणी सघो था त बाबा कहिड़ा मसइला मूंखे, छो जो आई एम सॉरी, शादियूं ओड़े ई नमूने थियनि थियूं जीअं अॻे थींदियूं हुयूं पार्टीशन खां अॻु। छो जो हिंदू धर्म में हिकिड़ी इहा तमामु ज़बरदस्त ऐं मोस्ट साइंटिफिक ॻाल्हि आहे, मोस्ट साइंटिफिक, मोस्ट मॉडर्न, त हिंदू अक़ीदे में, हिंदू धर्म में ब्लड रिलेशन्स में शादी न थींदी आहे। माना अहिड़ा माइट मिट जिन जी रत साॻी हुजे, सोट, मासात, पुफाट, न थींदी उन्हनि जी पाण में शादी, ऐं इहो साइंटिफिकली प्रूव थी चुको आहे त जॾहिं बि तव्हां ब्लड रिलेशन्स में शादियूं कयो था, सोट सां शादी थो करे, पुफाट मारोट सां शादी थो करे, इन क़िस्म जी शादियूं थियनि थियूं, त साइंस, हाणे इहो थोरी साइंटिफिक ॻाल्हि थींदी, असांखे डॉक्टर खे सॼूं उनखे उहो ई पुछूं, पर आम तरह सां इहो अंडरस्टैंड कयो वञे थो, इहो सम्झो वञे थो त ॿार ज़हनी तरह ओड़ा ज़हीन नथा थियनि जेके माइटनि मिटनि में शादियूं थियूं थियनि।
जॾहिं शादियूं ॿियनि ख़ानदाननि में थियनि थियूं, अलॻि अलॻि ब्लड रिलेशन्स खां अलॻि थियनि थियूं, उहे ॿार ॾाढा होशियारु ऐं क्रिएटिव ऐं हेल्दी, मेंटली फिज़िकली हेल्दी था पैदा थियनि. सो मां जेतिरो मूंखे सुवाल मां सम्झ में आयो फ़क़ीर हुन जो जवाबु ॾिनो. बाक़ी इहो लफ़्ज़ मां तव्हां ते इस्तेमालु कयो, मां तव्हांजे लाइ कोन कंदुसि. जेकॾहिं तव्हांजे लाइ कंदुसि मां पंहिंजे लाइ कंदुसि. पर मां हूअं बि सची ॻाल्हि ॿुधायां, मां अक़लियत आहियां. आई एम ऑल अलोन अक़लियत. आई एम अक़लियत. पर उहो हिंदू अक़लियत, मुस्लमान अक़लियत, फलाणी अक़लियत न. मां अक़लियत आहियां. अक़लियत इन करे आहियां बिकॉज़ न विकास खां पोइ नथा ॻाल्हायूं. ॻाल्हाए किथे था सघूं बाबा. अहिड़ा अहिड़ा क़ाइदा कानून ठाहे छॾिया अथऊं जो ख़बर ई कोन थी पए. ॻाल्हि ख़तमु थी, माण्हू ख़तमु. ईंदड़ अचर मिलंदासीं ऐं वरी ॻाल्हाईंदासीं. ॾिसूं वरी कहिड़ा वरी सुवाल मोकिलीनि था. पर हुन में कोशिशि इहा कबी त जंहिं महिल डिघो सुवाल जो डिघो जवाबु हुजे त मां इहो बार बार न चवां, मां रोकियां थो. 5 मिंट थी विया आहिनि, इहो मां मोकिलियां थो. दिस इज़ नॉट गुड. तंहिंजे करे इहे फ़क़ीर जूं जेके ख़ामियूं आहिनि इनखे नज़रअंदाज़ कंदा कयो. सुठो लफ़्ज़ हिकिड़ो आहे त फ़क़ीर खे बख़्श कंदा कयो, बख़्शे छॾींदा कयो फ़क़ीर जा गुनाह.